भाई मैंने केमती अच मोर सांग मते जेते बेला देखा हेले मिसार मुई मौका बाड़र मालिक बोली लगी थाउची तेबे आज तार मौका बाट टिके देखी जीवी बोली आइली सतकु सत मो देखी आसला बेलू भयंकर आखा मौका लगाई मोर सांग देखले भयंकर देखा जाउची भाई राण जेने देखले मिसार खाली मौका मौका बाड़ाका हेले मौका हेला पर जदि मोर सांग मौका खाइबा न डाकला बोले भालू को डजन आणबियार छाड़ी देवी से मौका बाड़र मालिक बोलवाटा छाड़ी जीव हो भाई माने ए सीन को एंजॉय करो सीन भयंकर रखा अच्छी रही नहले आउर गोटे भिडियो देखा हवा सीना भिडियो को लाइक मिसा टिके करो हाँ।